वाला जो अपन चैनल है साहिल कैवर्त्य, ओमा कतेक सब्सक्राइबर है भाई? देखे तो नहीं हों, फेर 7 के करीबन रहिसे 60 वाला मा। 7 लाख? हाँ। 7 लाख सब्सक्राइबर है भाई। हाँ। तो साहिल भाई, काकर से इंस्पायर हो, जोन कॉमेडी वाला जो है? हमन तो देख, मैं छोटे रहे, जब मैं वीडियो देखे के स्टार्ट करे हैं, त तो अमलेश भैया के देखे के स्टार्ट करे हैं। ओकर तो का डॉक्टर वाक्टर बनना है का साहिल भाई? हाँ, डॉक्टर तो बनना है, ढोलक। जिसके चले बिजनेस। 60,000, 60,000 आएगा। कुछ, हाँ। 60,000 ना? हाँ। तो जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़, संगवारी हो। हमर साथ में है एक झन कका, का नाम है का? मोहन। हाँ? मोहन। मोहन। कौन गाँव रहिथव? कुकरी कोन्हा रहिथव? हाँ। त साहिल कैवर्त्य भाई के गांव रहिथे कका हा, अउ हमन ला रद्दा बतात हवय। कसडोल से निकल चुके हन, चलो आगे के रास्ता आप मन ला दिखाथन अउ चलथन साहिल कैवर्त्य भाई के गांव। साहिल कैवर्त्य के घर कोन मेर है? साहिल कैवर्त्य तो जाए लगही। देख सकथव संगवारी हो, यही हरे साहिल कैवर्त्य के घर, और घर में तो अभी कोई नहीं है, ताला लगे है रूम में। तो चलो खोजथन ओला। जय जोहार संगवारी। जय जोहार संगवारी, जय जोहार। बहुत बहुत स्वागत है साहिल भाई हमारे यूट्यूब चैनल में। पहले तो साहिल भाई अपन पूरा नाम बता देवा ताकि जान सके वीडियो। हाँ, मोर नाम साहिल कैवर्त्य हरे, कुकरी कोन्हा गांव के निवासी हरव, कसडोल ब्लॉक में, बलौदा बाजार हमर जिला, अउ छत्तीसगढ़ भाषा से पता चलत हे छत्तीसगढ़िया हरन। अउ भाई आप मन परिचय दे दव अपन। मोर नाम जगेश्वर साहू है भाई, अउ जानत हा सब कोई, वीडियो में देखते रहिथा। तो संगवारी हो, ये मन हरे हमर छत्तीसगढ़ के कॉमेडी स्टार साहिल कैवर्त्य और साहू भाई, जेन मन हमेशा हमन ला हंसवाथे, गुदगुदाथे। त आज इकर मन से भेंट करे के मौका मिलिस हवय। साहिल भाई थोड़ा बिजी रहिस हवय, व्यस्त रहिस हे, तभो ला रिक्वेस्ट करेन, समय दिस हे। और सबसे पहले तो साहिल भाई, आप मन के परिवार में कौन कौन हे तेला जानबो। हमर परिवार में तो जैसे कि थे सब, जैसे अम्मा है, पापा है, बड़े भैया है, मोर दीदी है, बड़े दीदी के पूरा नाम है आगे पुष्पा दीदी। अउ मोर दादी है, दादाजी के अभी अभी 1 महीना होइसे, एक्सपायर होइसे। हाँ, मैं हूँ यार। वीडियो में देखे रहे नहीं? हाँ। तब अभी बहुत दिन हो गए कॉमेडी वीडियो नहीं आवत है। हाँ, बहुत दिन हो गए वीडियो एकर सेती नहीं आते, काबर कि ना जो बनाए कोशिश करत हन तेहा ठीक से बन नहीं पाते। हमन को अभी का है, अभी डिमांड है ना सबके बढ़ गए कि कुछ अच्छा बनाए से के, तो हम सोचथन कि जो बनान वो अच्छा बनाए से के, तो ओकर सेती थोड़ा अच्छा करे के प्रयास में थोड़ा लेट हो जाथन। तेकर बर क्षमा चाहत हूँ कि वेट करा थोड़ा से, लेकिन वीडियो जल्दी आही। वीडियो बनात रहे हाँ, आज को नहीं डाले, काबर आज 15 अगस्त है, और सब कोई 15 अगस्त तक खुशी मनाबो के, कहाँ मोर वीडियो देखे आ रहे हैं, सब फर्स्ट 15 अगस्त मनाबो के, महू मना के, आज वीडियो नहीं डाले, कल डालहूँ वीडियो मोर। चलो ठीक है, बहुत बहुत बधाई हो नवा वीडियो के लिए। और 15 अगस्त के स्वतंत्रता दिवस के आप सब झन बधाई हो। काबर आज के दिन वीडियो बनाथे, पता नहीं वीडियो तो आन दिन डलही लगाथे, लेकिन जे दिन बनाथे वो दिन के लिए आप सबको शुभकामना सब झन ला। तो अभी आप मन के चैनल के का नाम है, तेला बता दो। मोर दू ठो चैनल है, एक ठो शॉर्ट वाला चैनल है, एक ठो लॉन्ग वाला चैनल है। लॉन्ग वीडियो डालता हूँ मैं, तो शॉर्ट वाला चैनल के ओमा नाम है साहिल कैवर्त्य नाम है। जो लॉन्ग है, जो मन लॉन्ग वीडियो डालथे 1 मिनट से ज़्यादा, ओमा साहिल कैवर्त्य वाइन्स करके है चैनल। तो नहीं अगर देखे हो तो सब्सक्राइब कर दो, वीडियो डालही बहुत जल्दी मस्त वाला। तो जो शॉर्ट वीडियो वाला जो अपन चैनल है साहिल कैवर्त्य, ओमा कतेक सब्सक्राइबर है भाई? देखे तो नहीं हों, फेर 7 के करीबन रहिसे 60 वाला मा। 7 लाख? हाँ। 7 लाख सब्सक्राइबर है भाई। हाँ, साहिल भाई के। लॉन्ग वाला में कम है यार, तुम सब्सक्राइब नहीं करे कस लागथे। तो ओमा जरूरत है बहुत ज्यादा लॉन्ग वाला में करीब 27,000। शॉर्ट में तो बहुत मया मिलथे सबो झन के, तो लॉन्ग में मया के बहुत जरूरत है, तो ओमा मया बरसाहा बढ़िया से, ओमा सब्सक्राइब कर धकाधक। अउ साहिल भाई काकर से इंस्पायर हो, जोन कॉमेडी वाला जो है? हमन तो देख, मैं छोटे रहे जब मैं वीडियो देखे के स्टार्ट करे हैं, त तो अमलेश भैया के देखे के स्टार्ट करे हैं। ओकर से पहले हमर छत्तीसगढ़िया भैया घनश्याम मिर्झा भैया बना रहिसे, ओकर बाद अमलेश भैया बनाए के स्टार्ट करे, ओकर वीडियो देखे मैं। सबसे पहले घनश्याम मिर्झा भैया के देखे, ओकर बाद अमलेश भैया के देखे। तो अमलेश भैया के जब देखे ना, तो लगिस कि हाँ, हमन ला बनाना चाहिए ऐसे के, फिर हमन फिर स्टार्ट कर देना का। देखे बर मिलथे वो मन, आप मन के पारिवारिक हे में कि? हाँ, पारिवारिक चे। अब गाँव के, मतलब, हमर गाँव ह छोटे से गाँव है जी, कुकरी कोन्हा। त गाँव में जत्ता भी रहिथे, सब एक परिवार के तरह रहिथन, सब रिलेशन होथन। अउ मोर कका है, जो दाढ़ी वाला लड़का देखे हो, ते मोर कका है, अउ जो डांसर देखे हो, जेकर बहुत बात करथा, जो डांस करथे, वो ह, ओकर नाम आलोक हरे, वो ह मोर भाई चे। त सब एक घर के बराबर हन। पढ़ाई के बारे में जानो, पढ़ाई लिखाई कतेक तक करे हव? पढ़ाई तो होवत हे, कंटिन्यू ही पढ़ाई ह, अभी कॉलेज करत हन। हाँ, अभी कोरोना काल से मस्त लगातार मस्त पास हो गए हैं, लेकिन अभी थोड़ा डिफिकल्ट जात हे। त पढ़ाई करे बर लागही। हाँ। त नहीं लागे, कर लेबो पढ़ाई यार। अत्ता दिन ले करे हन, पहली से पूरा 12वीं तक पढ़ाई करे हन बिना कोरोना काल के, त कर लेबो। अच्छा, अभी कौन से कॉलेज में हो? अभी फाइनल में हूँ कॉलेज में। अच्छा, फाइनल। हाँ, कसडोल लेके। का चीज लेके पढ़त हव? बायो। बायो? हाँ। मतलब अत्ता मोटा ही था। हाँ। तो का डॉक्टर वाक्टर बनना है का साहिल भाई? हाँ, डॉक्टर तो बनना है, ढोल डॉक्टर। सूजी लगावा सबला। नहीं, उतना कोई ये नहीं है डॉक्टर के, लेकिन बचपन में शौक रहिस हे, बचपन में बहुत अकन शौक बदलथे। पुलिस वाला पिक्चर देखन तो पुलिस बनना है, डॉक्टर वाला पिक्चर देखन तो डॉक्टर बनना है, क्रिस के पिक्चर देखन तो क्रिस बनना है, ऐसे रहे। लेकिन अभी बड़ा बाढ़ेन तो उतना कुछ नहीं है। भगवान हा जो मेहनत, हमन जेमा मेहनत करबो, हमन ला ओही मिलही। अभी तो फिलहाल एक्टिंग में मेहनत करत हन, कॉमेडी वीडियो में, यूट्यूब में, तो वही मेहनत करत हन। लेकिन पढ़ाई बहुत जरूरी है, पढ़ाई भी करथन। तो पढ़ाई काबर, पढ़ाई बहुत जरूरी जी। जो भी मैं हा रिसर्च करथन या फिर जो भी लिखथन यूट्यूब में, पढ़ाई के बदौलत ही हरे। अभी तक मैं नहीं पढ़े तेन त काला जानतेन गा, त ई अक्षर ह बराबर ऐसे हो जातिस। त सब कुछ पढ़ाई के बदौलत है, त पढ़ाई बहुत जरूरी है, पढ़ाई जरूर रखा कंटिन्यू सब कोई। जैसे कि आप मन कॉलेज करथव, त अभी पढ़ाई वाला जो कॉमेडी वीडियो अभी तक नहीं बनाया जाता, देखिए। हाँ, शॉर्ट वीडियो में है, लॉन्ग वीडियो में भी बनाए हैं। अच्छा। मैं एग्जाम वाला बनाए रहे एक बार। अच्छा, अच्छा। 12वीं, जैसे 12वीं या फिर 10वीं के एग्जाम रहिथे ना, त लड़का मन कैसे पढ़ाई करथे, त ओला बनाए रहे हैं। अगर नहीं देखे हो तो जरूर देखो। साहिल कैवर्त्य the wines exam करके लिखो तो मोर वीडियो आ जाए। इनकम के बारे में गोठाओ साहिल भाई। हाँ, इनकम तो ना देख यार, इनकम ऐसे चीज़ है यूट्यूब में, इनकम ना ओकर ऊपर रहिथे, व्यू के ऊपर, आपके मेहनत के ऊपर रहिथे, व्यू के ऊपर रहिथे, कैसे आप मेहनत करत हो, आपके वीडियो कैसे चलत हे, ओकर ऊपर इनकम, हाँ, ओकर ऊपर डिपेंड करथे। आप जितने मेहनत करहू, जतके अच्छे वीडियो बनाहू, आपके इनकम ला कोई नहीं रोक सके, ओतके अच्छा ही। और जितना आप वीडियो में अगर कम दिखहू, अगर कम बनाहू, जिसमें कम दिखता, वो कम मिलथे। तो उसने मत करहू, अच्छा कंटेंट डालहू और मेहनत के साथ, तो अच्छा डालहू तो सब देखही। तो वही है, व्यू हिसाब रहिथे, ओमा कोई परमानेंट नहीं रहे यूट्यूब में। जैसे कोई नौकरी नहीं थे, कुछ नौकरी करता था, 10,000 मिली तो 10,000 मिली, 20,000 मिली, 20 मिली। 40,000 महीना, हाँ। 20,000 महीना। तो ओमा यूट्यूब में कोई कंफर्म नहीं रहे। एको दिन आपकी वीडियो जैसे चले, आप 10,000 भी कमा सकते हो, 20,000 भी कमा सकते हो, लाखों में कमा सकते हो। तो वही यूट्यूब में ओकरे कमाई है, आप मेहनत के ऊपर आप मन के, आप जितना सोचत हो उतके कमा सकते हो, बस आप मेहनत रखो। अभी तक के सबसे हाई फाई कतेक के होए आप मन के मंथली? हाई फाई तो मोर ज़्यादा नहीं कहेगा, 2-3 कोरी के हे, ऐसे किते। वहाँ ज़्यादा जोड़ लेवा तुमन, तो ओते के हे, ज़्यादा नहीं हे। अउ जो पेड प्रमोशन आथे, तो पेड प्रमोशन तो अभी नहीं करत हूँ। अगर कोई अच्छा से पेड प्रमोशन आही तब कर, हाँ, तब ओमा सुने हैं कि ओमा ज़्यादा पैसे मिलथे यूट्यूब से कहिके। तो फिर भी अभी जो चैनल से जैसे आप मन ला मिले हुए हाई मंथली पेमेंट? हाँ, हाई तो बताएंगा, हाई तो बताएंगा, 3 कोरी जैसे कि। 3 कोरी? हाँ, 3 कोरी में 20-20 के चले, 20-20, 20-20 के। 60,000, 60,000 आएगा। कुछ, हाँ, 60,000 ना? हाँ। ये है, अउ कुछ बताना चाहो साहिल भाई? अउ सबो कोई ला शुभकामना दहूँ, सबो कोई बढ़िया रहू, मस्त रहू, अउ हमन के वीडियो देखत रहू, हाँसत रहू, अउ मया दुलार सब कुछ देत रहू, मोहल देत रहू। अउ बूंदी तो खाए हो आज कौन सा कोई, लेकिन मैं बूंदी नहीं पाए, हम फिर जहाँ बूंदी झकाए, भैया आइस हे, त भैया कहिसे चल ना यार, थोड़ा जाबो ऐसे के, त भैया करा है, बड़ दूर ले आए भैया हा, पहले सिद्ध बाबा गे रहिसे, सिद्ध बाबा घूम उम के इति आइसे। सिद्ध बाबा हमन मस्त पानी बहाथे, एको दिन आहा घूमे, घूमे आहू तो हमर घर जरूर आहू, सिद्ध बाबू आहू तो ज्यादा दूर नहीं है। बाबा के टावर ले दिखथे एकर घर है। हाँ, त जरूर आहू। कौन है? आहू डांसर है, डांस वांस करे जाथे मस्त। अच्छा। त देखे हो डांस वांस करे जाथे त वीडियो में तो हाँ, हाँ, देखे, देखे। एकरो चैनल है। संगवारी हो तो मोरो चैनल ला देखा, जगेश्वर ब्लॉग है। जगेश्वर ब्लॉग करके अउ JSB world channel है, ओमा एल्बम डालथे संगवारी हो, तो सपोर्ट जरूर करहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ। अउ पुष्पा दीदी करा भेंट करबो। त जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ नाम बता दो आप मन के। हमर नाम है पुष्पा कैवर्त्य। अउ अक्सर वीडियो में देखे हो संगवारी हो साहिल के साथ में, अउ इंस्टाग्राम में भी देखे हो, इंस्टाग्राम में भी बहुत हवय वीडियो इकर मन के वायरल है, रील है, है नहीं? का नाम के है चैनल आप मन के? मोर इंस्टाग्राम के पुष्पा कैवर्त्य है और यूट्यूब चैनल भी मोर नाम से पुष्पा कैवर्त्य। अच्छा, अलग से चैनल रखे हो आप मन? हाँ। हाँ, ये मन हा जो है पूरा कॉमेडी वीडियो नहीं आया, डाला का आज? साहिल भाई? हाँ, वही तो बताए हैं गा अभी, काबर कंटेंट एकदम सॉलिड होना चाहिए के। तो ओकर से नहीं जाता ना, का है, खेत खार के बहाना नहीं मारा ना। साहिल भाई हा जो कॉमेडी वीडियो बनाथे, डबल रोल वाला ही बनाथे। जैसे आप मन देखे हो, अमलेश नागेश मन जैसे साड़ी वाड़ी पहन के वीडियो बनाथे, वैसे टाइप के। लास्ट वाला बना रहे हैं, अभी अपलोड कर रहे हैं हल्दी बल्दी के। दारू वाला। हाँ, हाँ, हाँ। तो भारी मुश्किल होथे जी वाला वीडियो बनाना, अमलेश से भी हो सके। हाँ। तो देखो, अगर नहीं देखो तो जरूर देखो, हल्दी बल्दी करके है साहिल कैवर्त्य भाई चैनल में। मेहनत भाई करे हैं, तो एक बार जरूर देखो भाई। आप मन काला का तेरा बताओ, ऐसे बताओ। सही है, हमार भाई है छोटे, मैं बड़े हूँ। अच्छा, एक साल के बड़े। वो आप मन से वो बड़े एक झन भाई है ना? हाँ, मोर से बड़े भाई है, हाँ। मोले वीडियो में आथे कि नहीं आवा? हाँ, वो नहीं है, नहीं है। नहीं आवा? हाँ। तो ओला काबर लॉन्च नहीं करा था? ओ, हाँ, बड़े हीरो है। बोला लॉन्च करो एक आध दिन, हाँ, हाँ, है नहीं? लॉन्च करबो, लॉन्च करबो, बोला। लागे हो बनाही, थोड़ा टाइम। तो हमरो चैनल पर कुछ बोल दो साहिल तो भाई। भैया के चैनल है, तो चैनल के का नाम बता रहे हैं? सीजी के वासु ब्लॉग। हाँ, सीजी के वासु करके ब्लॉग चैनल है। तो जेमा आप मन वीडियो देखत हा, तो जरूर देखो और सब्सक्राइब कर दो चैनल ला, और वीडियो शेयर कर दो, अच्छा लगे तो लाइक कर दो। त भैया के चैनल है सीजी के वासु, तो आप मन भैया के चैनल ला जल्दी से जल्दी लाइक सब्सक्राइब कर दहा और ज्यादा से ज्यादा शेयर कर दहा। अभी सिद्ध बाबा के वाला व्लॉग डलही अभी, या फिर हाँ, वाला डालबो। पहली रील डालबो ना, पहली रील डालहा ना, तो अब तक डल गई होही, मोर वीडियो देखा तो संगवारी हो, कमेंट जरूर करहू, आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, अच्छा लगिस हे तो ज्यादा से ज्यादा लाइक करहू, शेयर करहू और हमारे चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। तब मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।